जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। मुख्यमंत्री ह आज प्रदेश म 16 ठिन विभाग मन के 4471 करोड़ रुपया के लागत ले बनइया 2700 ले जादा विकास काम के वर्चुअल रूप ले लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह नई दिल्ली के द्वारका म 60 करोड़ 40 लाख के लागत ले बने छत्तीसगढ़ निवास के शुभारंभ करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म 1021 करोड़ रुपया के जादा के लागत ले बनइया सात ठिन विकास काम के भूमिपूजन करिन। छत्तीसगढ़ म यात्री बस मन म माईलोगिन अउ स्कूल बस म छात्र मन के सुरक्षा बर मुख्यमंत्री ह आज निर्भया कमांड अउ कंट्रोल सेंटर के रायपुर ले वर्चुअल शुभारंभ करिन। छत्तीसगढ़िया ओलंपिक के आज समापन होगे। रायपुर के इंडोर स्टेडियम म होए समापन कार्यक्रम म मुख्यमंत्री ह विजेता खिलाड़ी अउ टीम ल इनाम दिन। 25 सितंबर ले शुरू होए राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक म प्रदेश के पांच संभाग ले 1900 ले जादा खिलाड़ी मन ह भाग लीन। मुख्यमंत्री ह रायपुर के लाभांडी म 18 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे टेनिस अकादमी के आज लोकार्पण करिन। एमा एक ठिन मुख्य सिंथेटिक कोर्ट अउ पांच ठिन प्रैक्टिस सिंथेटिक कोर्ट शामिल हे। भाजपा डहार ले जशपुर ले शुरू होए दूसर परिवर्तन यात्रा आज तखतपुर पहुंचिस। यात्रा के जगह-जगह स्वागत के संगे संग तखतपुर म राखे गे आम सभा ला दिल्ली के सांसद मनोज तिवारी, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के संग आने बड़का नेता मन संबोधित करिन। त उहें, दंतेवाड़ा ले शुरू होए पहली परिवर्तन यात्रा 50 ठिन विधानसभा क्षेत्र के दौरा करे के बाद काली रायपुर पहुंचिस। शहर म 80 ले जादा जगह म ए यात्रा के स्वागत करे गिस। ए यात्रा ह धरसीवां विधानसभा क्षेत्र म घलो पहुंचिन, जिहां आम सभा म केंद्रीय वित्त राज्य मंत्री डॉक्टर भगवत किशनराव कराड़ शामिल होइन। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब म जगदलपुर के सिरहासार भवन म आज डेरी गड़ाई पूजा के रसम विधि विधान के संग सिरइस। अउ आकाशवाणी समाचार रायपुर डहार ले छत्तीसगढ़ के सात जिला मन म अंशकालिक संवाददाता के अनुबंध के आधार म भर्ती करे बर अर्जी मंगाए गे हे। अर्जी करे के आखिरी तारीख 12 अक्टूबर राखे गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।